फ्रेंड्स गाड़ीटा पूरा खसीगला साइड रही जाए केमती जगह। वेलकम बैक टू माय चैनल फ्रेंड्स पहाड़ी टुआ चैनल को आपन स्वागत करुच्ची। केमती अच्छा आशा करुच्ची आपन समस्ते भल रही थे। एबे ही गलानी सकाळ आपन सब गुड मॉर्निंग। आज ही गलानी टाइम ही गलानी फ्रेंड्स 8टा आ एबे जीवा त हमर त नित्य दिनी रो काम होची फ्रेंड्स कि सकाळ उठी करी रेडी हे करी पूरा जीवा दुकान को कहना मोर कर्म क्षेत्र होची दुकान सेटा में दुकान को जीवा आ ता पूर्व रे चाटा मार देला पर जीवा दुकान को काहे ना ठंडा दिन को दिन आज टे गोटे प्रकार अच्छी ना टे अधिक ठंडा रोला आज टे जना पड़ुनी ना तो जैकेट पिंधिकी वीडियोटा शूट करा पड़ी था। चलते चा पीवा और जीवा दुकान को। फ्रेंड्स चा पलि आसला अलरेडी एबे आ मम्मी देलानी आ सेटा पे चाटा पे पी देबा टिके गरम गरम चा पीबार मजा होची गरम गरम पीले ही मजा ठंडा हो गला बोले गला फ्रेंड्स। सकाल चा पीबार मजा गोटे अलग प्रकार फ्रेंड्स। चलो आगु वीडियो कंटिन्यू करछि आ फ्रेंड्स बर्तमान मु दुकान को पहुंची सारे आसिक सब जिनस पत्र भी सब कड़ाकड़ी सरी गला आज प्राय जिनस आज टे मेघुआ अच्छी वर्षा ला भाया लगुच आज कौन ना देख पूरा आज मेघुआ अच्छे आईला बेलू भी टे वर्षा पड़ूला टे झिपझिप भाया होता जब वर्षा हम बोले देखा जाऊ वर्षा हबार तो संभावना अच्छे जब वर्षा हम बोले वीडियो देखेबी आपन वर्षा होमर ये आमती मेघुआ पाग हेले बड़ मांदालिया मांदालिया लगे कौन पाई ना एक तो सका सका मेघुआ है बोल पूरा गोटे काम कर झिल गोटे आसोटा। A few moments later. हेलो फ्रेंड्स बर्तमान मु पहुंची गले घर को ए बर्तमान लंच टे खाइबा लंच खाई सारा पर आम सीधा पलैबा दुकान आड़ को जावाई आम टिफिन धरिकी जावाक पड़ो कहीं दीटा पिला अच्छा दुकान रे नाक पड़ो ना से भोकर रही से धरिकी जावाक पड़ो आ चलते आगे वीडियो को कंटिन्यू करुच्ची आमर तो समस्ते घर बर्तमान ना मम्मी ना मम्मी पलि ड्यूटी आमर सान भौणी जाइए पूरा स्कूल कौन एक्सट्रा क्लास हो सब जाइए चलते आ गए मझिया भौणी बस खाऊे देखो आ अच्छी बस सी उठला बाड़देला खाई जीवा फटाफट। आ गोटे कथा फ्रेंड्स ब्लॉग रे आगु कंटिन्यू रहंतु कहीं आज गोटे बहुत बढ़िया जगह जीवा जोड़ा व्यू की देखा बहुत ही शानदार अच्छी। चलते वीडियो आप कंटिन्यू रहंतु आ देखंतु आगु वीडियोटा। हेलो फ्रेंड्स बर्तमान मु रेडी हो गलानी पूरा टिफिन फिफिन धरी सारे बैग रे आ एबे जीवा सीधा दुकान आड़ को हम सान भौणी भी पलि आसला देखो बसीची आबे खाइबो खाई सीधा सोइबो तार काम हो डेली खाली खाई पी सोइबाटा फ्रेंड्स। 1 hour later. देखो फ्रेंड्स ये जगह पूरा कहते पीसफुल पूरा फ्रेंड्स जिते भी जगह को आसला बहुत खुशी लगुच आ सका भी मॉर्निंग वार्क भी प्राय लोग आसता जगह को कहीं पूरा शांत परिवेश फ्रेंड्स। देखो ये गोटे मठटे अच्छी आ देखो चारि साइड पूरा घंच जंगल परिपूर्ण फ्रेंड्स। देखो टिके ऊपर उठ सारा पर फ्रेंड्स गोटे पड़ू गोटे मंदिर जहाँकि काली मंदिर देखो एवं पलि आसला पूरा ऊपर को फ्रेंड्स बर्तमान पहुंची गली मु स्पॉट ऊपर जो जगह को आपको देखा चाहूँगी टिके ऊपर को जावाक पड़े ऊपर गला देखेबी जे केमती प्लेसटा दुसुच फ्रेंड्स। आ मोर BMW टाक पार्क कर देछि बर्तमान तले आबे जीवा BMW को छाड़ी तो ऊपर को जीवा। चलतु ये फ्रेंड्स पहाच जाक अच्छी पहाच दे देकी ऊपर को जीवा ऊपर गला पर भ्यूटा केमती अच्छी पूरा देखा आपन को। सीढ़ी सीढ़ी पाहुच जाक अच्छी पाहुच जाक चढ़ी चढ़ी ऊपर को जीवा पड़ो ऊपर भ्यूटा पूरा बहुत बढ़िया दुसुची फ्रेंड्स। एटा पे तो आपन देखा आनी जगह फ्रेंड्स।
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. ये पहुँचला पर फ्रेंड्स आउ टे ऊपर को चढ़ा पूरा ऊपर को जीवा तापर से भ्यूर मजा नेबा फ्रेंड्स बर्तमान मु पहुंची गलेनी ऊपर फ्रेंड्स देखंतु फ्रेंड्स एठरो व्यू केमती दुसी फ्रेंड्स ए जगह रो ना होची फ्रेंड्स हिल पॉइंट जाके फिल्म रो गोटे हाईलाइट प्लेस है फ्रेंड्स जो माने भी आसीबे ए जगह को आइले पूरा व्यूटा पूरा फ्रेंड्स फिल्म डाउन रो पूरा व्यूटा पूरा देखा जाउ देखंतु केमती दुसी फ्रेंड्स बैक कैमरा आपन देखु छ बोल देखंतु फ्रेंड्स हमर ही चारि कानी पूरा गछ जंगल पहाड़ रे परिपूर्ण फुलबाणी टाउन देखो जना पड़ुनी तथापि फुलबाणी टाउन टा केमती देखा जाउ खाली चारिआडे देखो फ्रेंड्स खाली गछ ही गछ फुलबाणी किंदे एटा सब मेन टाउन टा देखो जना पड़ुनी कि देखो ए व्यू देखा पे फ्रेंड्स आपण मन को आनी जे एटा ए प्लेस टा ना हो पॉइंट तले केमती जाउ नदीटा देखले फ्रेंड्स बहुत ही खुशी लगे फ्रेंड्स कहीं ना यू पूरा फुलबाणी ऑल टाउन टा पूरा आखि आगे फ्रेंड्स पूरा देखा जाउची फ्रेंड्स देखो एटा हूँ आम मंदिरटा जगन्नाथ मंदिर चारिआडे देखो फ्रेंड्स पहाड़ रे केमती अच्छी पूरा और फ्रेंड्स यही जगह खाली आम फुलबाणी टाउन टा खाली बहुत लोक भी जानी बाहर लोक से कौन पाइना फुलबाणी टाउन टा हूँ चारिकानी गले खाली पहाड़ पर्वत घेरार अंचलटा से देखो चारिकानी जोड़ को गले आपण मैंने जंगल ही जंगल पाइबे आ बुलिया तो बेस्ट प्लेस फ्रेंड्स सका देखिए उठिकी प्राय आम सब मॉर्निंग वर्क जाऊँ सका बुलवार मजा भी अलग प्रकार नेचर रे बुलवाटा बहुत ही खुशी कथा फ्रेंड्स देखो केमती दुसुची फ्रेंड्स चारिआडे खाली जंगल ही जंगल आमर ये फ्रेंड्स प्लेस टी भल लगे फ्रेंड्स लाइक करूँ शेयर करूँ सब्सक्राइब करूँ फ्रेंड्स आपण मैंने वीडियो देखुं कि सब्सक्राइब करूँ फ्रेंड्स आपण वीडियो को मुझे आसिक बहुत कष्ट बनाऊँगी आपण मैंने तथा व्यू कर लाइक करना सब्सक्राइब करना सब्सक्राइब कले सीना फ्रेंड्स आमको भल लगे आहरी बहुत बहुत जगह अच्छी फ्रेंड्स भल भल चलते आउ गोटे प्लेस देखा जीवा आउ टे आगू को यार से देखा भ्यूटा केमती अच्छी फ्रेंड्स चलतु फ्रेंड्स आपन तो भ्यूटा ऊपर देखी सारे फ्रेंड्स केमती अच्छी एवं जी बर्तमान तौक चलतु जी तौक देखो फ्रेंड्स एटा थिला हिल पॉइंट भ्यूटा देखा ऊपर जगहटा एवं बर्तमान जी तौक तौक गला पे देखा आउ गोटे जगह को ना एमती सारा ढेर सारा वीडियो देखा आम वीडियो फ्रेंड्स चैनल टाक पहाड़ी टोका चैनल टाक आप सब्सक्राइब करूँ बोले ही देखिपारे ढेर सारा भल भल जगह भल भल व्यू फ्रेंड्स फ्रेंड्स मोर BMW पूरा सेफली स्टैंड होती बर्तमान जीवा आउ गोटे स्पॉट को चलतु देखा सेटर भ्यूटा केमती अच्छी फ्रेंड्स बर्तमान हो गला 4:20 से कुहुड़ी कुहुड़ी आरंभ हो गला आप वीडियो देखिपारे सूर्य अच्छी पूरा बर्तमान पहाड़ उपरे आम ए तौक खसुचु आ रास्तार भ्यूटा देखो चारि पार्श्वर भ्यूटा फ्रेंड्स मजा नि फ्रेंड्स
आखि मोजिकी फ्रेंड्स चारिआडे बुलिले बोले आपण आमर एइटे फ्रेंड्स खाली पहाड़ ही पहाड़ पाइबा आ किछि पाइबेनी फ्रेंड्स। चलते वीडियो टी आगू जाए कंटिन्यू कर कहीं मोर बैटेरीटा फ्रेंड्स मोबाइल बैटेरी बर्तमान 10% हो गलानी से जहाँ सुट हो फ्रेंड्स वीडियो टी करी आपको देखे फ्रेंड्स। फ्रेंड्स बर्तमान गोटे स्पॉट उपर पहुंची जाइए फ्रेंड्स देखो बहुत ही नदी साइड व्यूटा केमती अच्छे से जगह देखापी बोलिए आपण मैंने दूर बहुत ही खराब रास्ता देकर आसवा पड़ा फ्रेंड्स। देखो तौक जाकि देखो व्यूटा केमती अच्छे ये जगह फ्रेंड्स मत पूरा बहुत ही मस्त लगुच फ्रेंड्स। यार व्यूटा देखिए फ्रेंड्स केमती बैक साइड रो व्यूटा देखो फ्रेंड्स नदीटा जाइए फ्रेंड्स आ या साइड रो व्यू जगह बहुत ही शानदार देखा जाउछ फ्रेंड्स। और ये फ्रेंड्स पिकनिक भी प्राय आस्था वर्ष जाक समस्त प्राय पिकनिक करने आस्था कहीं प्लेसटा बहुत ही बढ़िया देखा जाउछि। तो अब इवनिंग टाइम रो व्यूटा भी बहुत ही गजब देखा जाउछि फ्रेंड्स। देखो मो पछकाने अच्छी पूरा नदीटा आमर कि या तलर व्यू जाक फ्रेंड्स देखो चारिकान व्यूटा हूँ बहुत ही बढ़िया देखा जाउछि फ्रेंड्स। सेटा पे आपन देखापे बोलिक एत दूर आसिले आ केमती थिला रास्ताटा आसबार आपन सेटा भी देखेबे आगु वीडियो रे। देखो फ्रेंड्स महानदी भाई बाली जगह भी अच्छी तले यहाँ हूँ आम नदीटा आहरी देखो फ्रेंड्स एटा देखो केमती पत्थर अच्छी ये जगह को नेबी आप आगू तो देखा फ्रेंड्स बहुत ही बढ़िया जगह फ्रेंड्स ये व्यूटा गोटे अलग प्रकार फ्रेंड्स। एगलानी फ्रेंड्स चार्टा 5टा टाइम व्यूटा फ्रेंड्स केमती अच्छे फ्रेंड्स ये जगह पिकनिक करिया केमती लगे फ्रेंड्स कमेंट रे करंतु कमेंट देले हम वर्तमान नेक्स्ट गोटे पिकनिक टे भी आसीबा एमती जगह फ्रेंड्स नेचर रो गोटे ना जगह जाए पिकनिक कर गोटे मजाटे गोटे अलग प्रकार फ्रेंड्स। फ्रेंड्स जगह आपमती लगे फ्रेंड्स एवं बर्तमान पलैया उपरको तापर जीवा दुकान आड़ को फ्रेंड्स आम सान भाईटा को जगह देकी पलि आसी वीडियो शूट बोलिक ब्लॉग बोलिक आपण मान फ्रेंड्स बहुत दूर को पलि आसी रास्ताटा तो बहुत ही खतरनाक थिला फ्रेंड्स देखले भी आपण भी आश्चर्य होइबे। फटाफट ऊपर को पलैबा बैटरी भी नाइ फ्रेंड्स मोबाइल स्विच ऑफ हो आमर BMW पार्क देखो फ्रेंड्स ऊपर रखी पलि आसी फ्रेंड्स चलते जीवा फ्रेंड्स रास्ताटा के प्रकार अच्छे फ्रेंड्स बहुत ही खतरनाक फ्रेंड्स एमती के पड़िया चल फ्रेंड्स जंगल भितर फ्रेंड्स बाइक टाक के प्रो राइडर ना चल पारे एमती जगह जगह पूरा ऑफ रोडिंग जगह
फ्रेंड्स गाड़ीटा पूरा खसीगला साइड रही जाए फ्रेंड्स देखुन केमती जगह पूरा बहुत ही खतरनाक जगह प्लीज चारिड़े खाली फ्रेंड जंगल ही जंगल है Oh my God! फ्रेंड्स केमती जगह पूरा पड़िला माने और रखा नहीं फ्रेंड्स पूरा गोड़ा तो भांगी जीव सेमती जगह जगह पूरा जंगल भितर फ्रेंड्स आमर ये तो खाली चारिड़े जंगल ही जंगल पूरा जुआड़े जीवे आखि मुदी जंगल ही जंगल चल फ्रेंड्स एमती ढेर सारा वीडियो देखिए गले आम चैनल को पहाड़ी टोका चैनल को फ्रेंड्स सब्सक्राइब करूँ फ्रेंड्स आ बेल आइकन को दबाइक भूलु ना कहीं नोटिफिकेशन आइले आप मोर वीडियो टी जब देवी अपलोड है आप जापर फ्रेंड्स चलते सीधा जीवा दुकान को देख फ्रेंड्स मोर BMW चाहिए चली सीधा दुकान को One eternity later. हेलो फ्रेंड्स दुकान रू सीधा पड़े आसलुनी गलानी पूरा टाइम गलानी 10:10 ए पहुंची गले घर को तापर एबे जीवा टिके फ्रेश हेबा फ्रेश होला परे डिनर टा बाड़े देकी सोई पड़िया पूरा घर निद्रा रे चलो फ्रेंड्स आगु वीडियो कंटिन्यू करछि फ्रेंड्स हेलो फ्रेंड्स मु वर्तमान फ्रेश हेकरी पड़े आसलुनी आ खाना पीना भी सरलानी आज खाना पीना ब्लॉग टा कलिनी कोन पैना सदा बेला तो आपन देखौ जे डेली कोन खाउजी तथापि कहि दउ जे आज खाइथिली मु भात डाली आ आमलेट भात डाली आमलेट आज हेइतला फ्रेंड्स आ खाइदिली बोल रे तापर एबे तो वर्तमान रेस्ट टाइम हे गलानी 10:11 का हिजमणी तो वीडियो तो देखिले आपन वीडियो टी केमती लागला फ्रेंड्स लाइक शेयर सब्सक्राइब करंतु कमेंट जणांतु आपनको को टाइप रो वीडियो दरकार से टाइप रो आ नेचुरल वीडियो टी आपनको केमती लागला आज वीडियो टी कमेंट जणांतु फ्रेंड्स चलंतु आउथरे देखा आ गुड नेक्स्ट ब्लॉग रे बाय बाय टेक केयर गुड नाइट